अरे छुछक साली तू एक बार बोल, क्यों खामोश हो गई? ओ काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने पिला दिया, बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, खामोश हो गई। क्या? मुझे कुछ भी पता नहीं है, ना जाने काजी ने क्या नशीली पदार्थ पिला दिया, तो मुझे बेहोश हो गई है। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश नन्हू के सेहरे पे, तू खुश नन्हू के सेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, दोष लगा के मेरे पे, निर्दोष हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? सुनिए, रत्नमाला तेरे नाम की, झूठी माला किस काम की? ओ लगी तोहमत इल्जाम की, लगी तोहमत इल्जाम की। बनी बेगम गुलाम की, बनी बेगम गुलाम की। क्या करूं मेरे पे सारे गांव की, क्या दोष हो गई? छुछक साली एक बार बोल, खामोश हो गई। काजी ने कुछ पिला दिया, बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, खामोश हो गई। बुलवाया तख्त हजारे ते, ओ दिन कट गया तेरे सारे ते, मन भर गया तेरे नारे ते, ओ पटदा ना मन प्यारे ते, पटदा ना मन प्यारे ते। हीरे दूर म्हारे ते, अब हीरे दूर म्हारे ते, ससुर नाश हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने कुछ पिला दिया, बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? क्योंकि सत्य की हमेशा जीत होती है। नहीं। सुनिए, ओ गुरु चंद्र मत हारे सती, झूठे की नहीं होती गत। रहूं तेरी घबरावे मत, बहकाया तन्नै बावली नित, बहकाया तन्नै बावली नित। लग के लग लग और मोहब्बत होश हो गई। जाइए। मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना अटखेड़ा, जाइए आप। हम रहे ना रहे जिंदे दुनिया में, हम जिंदे रहे ना रहे दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे अटखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सज्जनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है। उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता, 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 चलता सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है। सूरतनाथ बाबा के पास पहुंच करके और बाबा जी से कहता है, बाबा आदेश। आ देख। क्या देखूं? यो म्हारा भगमा बाणा देख, और के देखेगा? बाबा जी। हाँ। मुझे अपना चेला बना ले। चेला? हाँ। किस लटक में, किस भटक में, किस खटक में चेला बनता है तू? बाबा जी मन्नै चेला कर ले, धो दे दाग शरीर का। दुनिया में जोड़ा है बाबा पुरुष और वीर का, दुनिया में जोड़ा है बाबा बहादुर और शमशीर का, दुनिया में जोड़ा है बाबा तदबीर और तकदीर का। मेरा के जीणा सै बाबा, वो कल्लू मालिक बन गया मेरी हीर का। अच्छा। हाँ बाबा। तू तो वीर का कढ्योड़ा है। बिल्कुल। भाई वीर बाबा जी बना दे। ले बैठ। भाई हमें तो पंथ बता के राजी हम तो। बैठूं? आ जा बैठ। ये कपड़ा पहरे पहरे बैठ जाऊं, उतारना पड़ेगा? ना बेटा, एक बार तो तन्नै काढना ही पड़ेगा ये। बाबा। हाँ। बिल्कुल, जैसा आपका हुक्म उसी प्रकार से मैं काम करूंगा, लेकिन तू इस संसार से मेरे को अलग कर दे, मन्नै बाबा बना दे। हाँ। इस संसार से मेरा दिल टूट गया बाबा। बिल्कुल, संसार से तेरा दिल टूट गया। हाँ। तो तन्नै संसार से ही बाहर कर देंगे। बिल्कुल, क्योंकि संसार के अंदर जो ये धोखा है, बिल्कुल। जो ये संसार से इंसान जो हाँ। इंद्रजीत मास्टर। नंबर दे दो, मैं फोन कर। ठीक है बाबा। हैं? ये म्हारी अंगूठी पहर पहले तो। 94। हाँ। अरे बैठ जा, तेरे कान पाड़ूंगा। कान पाड़ेगा? हाँ। बहुत अच्छी बात बाबा, मैं भी न्यू ही चाहवै था कि किसी तरह से कान पाट ज्यां तो जन्मजात का काम सही हो जाए। आ ले, ये म्हारी सुनी शैली पर। हाँ। अब गांठ बांध दूंगा तेरे, कान पाड़ूं सूं। भाई हार जाएगा भाई। छोटी बनाई है ना, इंस्टाग्राम पे बना रहा। बड़ी बड़ी बात नहीं। ले बाबा। तेरे वाला भी भेज दूंगा। बैठ। ले बैठ गया बाबा। ले बैठ। बैठ गया बाबा। ले। बैठ गया बाबा। अरे चेला ओ गणनाथ। आप बैठा तेरे लिए करद थी। ऐ करद से मन्नै काफी कान पाड़े। हाँ। और क्या? न्यू करिए, शिव महाराज, शिव महाराज, शिव महाराज। फोन करो। ले भाई, घेर दे कपड़ा। है। माधोगढ़ बगीचे में घेर दूं सूं तेरे ऊपर कपड़ा। अच्छा। जय शिव शंकर परम प्राकृतिक ओमकार जी, जय शरणम भज नमामि शंकर भवानी शंकर हर शंकर, जय शरणम दशभुज मंडन पंचवदन त्रिनयन सहस्र ललाट शंकर रजनी नायक पन्नग भूषण गरुड़ हिम गिरिपति सौ शिव जी परम परम श्री गौरी शंकर बाबे गौर जा सबे गोदी गणपति भैरव। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओहो! नमः शिवाय। मेरे कान बहुत पाड़े हैं। पर लेकिन इन कानों के अंदर तो सफेद खून आया है, वाकई में ये कोई जती है। बहुत बढ़िया। शिव गोरख, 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 शिव गोरख। हो गया बाबा। बेटा। जी बाबा। अब खड़ा हो। ये हो गया बाबा। बेटा, तेरा कान पाट दिया इस नगरी में। बहुत बढ़िया। और ये माधोगढ़, बलाणा, ढाढोत, हाँ, सोलह सोली तक खूब बेटा मांग और खा, और या झोली ले बेटा। हाँ, उस मापर तक तेरे काम सै, मांग अर खा। बाबा, चल। या झोली मन्ने दे दी। हाँ। इब के करना है? अब तेरे को इस नगरी में मांग करके ल्याणा है। मांग के ल्याणा है? हाँ। बाबा, मैं भीख मांगण खातर बाबा कोनी बण्या। और तने मैं घर जमाई खातर बणाया सै? बस। सुने? हाँ बाबा। जोग जब ही सिद्ध होगा, हर गांव में, हर नगरी के अंदर मांग करके ल्याएगा। अर बेटा, तू भी खा अर पाछा हमने भी खुआ। ठीक है, जो गुरु का आदेश। हाँ। शरण बाबा जी ने आदेश दे दिया। रांझा गुरु की आज्ञा का पालन करता हुआ, घर घर से भिक्षा लेता हुआ उस अटखेड़ा की तरफ चल देता है, क्योंकि रांझे को तो सुरती लगी हुई थी ना उस हीर की। क्या कुछ कहता है? और ये रांझा की झोली है। आज जितने भी ये हाथ से सरदा सामान जो दोगे, भाई, झोली आवगी सब कने, और हाथ का उत्तर सब ने देना है। काढ काढ के हाथ में ले लो। हाँ। और लोको रांझा पाणी और चाल पड़्या। अरे छुछन साली तू अकबर बोल, क्यों खामोश हो गई हो? काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछन साली अकबर बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने पिला दिया, बेहोश हो गई। छुछन साली अकबर बोल, खामोश हो गई। क्या? मुझे कुछ भी पता नहीं है। ना जाने काजी ने क्या नशेड़ी पदार्थ पिला दिया, तो मुझे बेहोश हो गई है। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश कन्नू के सेहरे पे, तू खुश कन्नू के सेहरे पे, थूकूं ना उस चेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, ऐसे लगा के मेरे पे। जीत होती है। नहीं। सुनिए, वो गुरु चंदर मत हारे सत, झूठे की नहीं होती गत। रहूं तेरी घबरावे मत। बहकाया तन्ने बाली नित, बहकाया तन्ने बाली नित। डट के लग लग और मोहब्बत खास हो गई। छूटण दे गई रे जिया तेरी पहली नजर। मीरा जी, जाइए। मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना अटखेड़ा, जाइए आप। हम रहें ना रहें जिंदे दुनिया में, हम जिंदे रहें ना रहें दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे अटखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सज्जनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है, उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता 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 सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है। सूरतनाथ बाबा के पास पहुंच करके और बाबा जी से कहता है, बाबा आदेश। आ देख। क्या देखूं? यो म्हारा भगमा बाणा देख, और के देखेगा? बाबा जी। हाँ। मुझे अपना चेला बना ले। चेला? हाँ। किस लटक में, किस भटक में, किस खटक में चेला बनता है तू? बाबा जी मन्नै चेला कर ले, धो दे दाग शरीर का। दुनिया में जोड़ा है बाबा पुरुष और वीर का, दुनिया में जोड़ा है बाबा बहादुर और शमशीर का, दुनिया में जोड़ा है बाबा तदबीर और तकदीर का। मेरा के जीना सै बाबा, वो कल नू मालिक बन गया मेरी हीर का। अच्छा। हाँ बाबा। तू तो वीर का काढ्योड़ा है। बिल्कुल। भाई वीर बाबा जी बना दे। ले बैठ। भाई हमें तो पंथ बता के राजी हम तो। बैठूं? आ जा बैठ। ये कपड़ा पहरे पहरे बैठ जाऊं, उतारना पड़ेगा? ना बेटा, एक बार तो तन्ने काढना ही पड़ेगा ये। बाबा। हाँ। बिल्कुल, जैसा आपका हुक्म उसी प्रकार से मैं काम करूंगा, लेकिन तू इस संसार से मेरे को अलग कर दे, मन्ने बाबा बना दे। हाँ। इस संसार से मेरा दिल टूट गया बाबा। बिल्कुल, संसार से तेरा दिल टूट गया। हाँ। तो तन्ने संसार से ही बाहर कर देंगे। बिल्कुल, क्योंकि संसार के अंदर जो ये धोखा है, बिल्कुल। जो ये संसार से इंसान जो ठीक है बाबा। ये म्हारी अंगूठी पहर पहले तो। हाँ। अरे बैठ जा, तेरे कान पाड़ूंगा। कान पाड़ेगा? हाँ। बहुत अच्छी बात बाबा, मैं भी न्यू चाहवा था कि किसी तरह से कान पाट ज्या तो जन्मजात का काम सही हो जाए। आ ले, ये म्हारी सिमी सैली पहर। हाँ। अब गांठ बांध दूंगा तेरे, कान पाड़ूं सूं। नहीं यार, जाएगा भाई। इंस्टाग्राम बना रहा, बड़ी बड़ी बात। ले बाबा। मैं तेरा वाला भी भेज दूंगा। बैठ। ले बैठ गया बाबा। ले बैठ। बैठ गया बाबा। ले। बैठ गया बाबा। अरे चेला ओ गणनाथ। आप बैठा, तेरे लिए करद थी। करद से मन्ने काफी कान पाटे। हाँ। और के? न्यू करिए, शिव महाराज, शिव महाराज, शिव महाराज। फोन करो। ले भाई, घेर दे कपड़ा। है। माधोगढ़ बगीचे में घेर दूं सूं तेरे ऊपर कपड़ा। अच्छा। जय शिव शंकर परम प्राकृतिक ओमकार जी, जय शरणम भज नमामि शंकर भवानी शंकर हर शंकर, जय शरणम दशभुज मंडन पंचवदन त्रिनयन सहस्र ललाट शंकर रजनी नायक पन्नग भूषण गणेश महिम गणपति सौ शिव जी परम परमेश्वर गौरी बाबे गोरजा सबे गोदी गणपति भैन। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओहो। नमः शिवाय। मेरे कान बहुत पाड़े हैं, पर लेकिन इन कानों के अंदर तो सफेद खून आया है। वाकई में ये कोई जती है। बहुत बढ़िया। शिव गोरख, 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 शिव गोरख। हो गया बाबा। बेटा। जी बाबा। अब खड़ा हो। ये हो गया बाबा। बेटा, तेरा कान पाड़ दिया इस नगरी में। बहुत बढ़िया। और ये माधोगढ़, बलाणा, ढाढोत, हाँ, सोलह सोली तक खूब बेटा मांग और खा, और या झोली ले बेटा। हाँ। उस मापर तक तेरे काम सै मांग अर खा। बाबा, चल। या झोली मन्ने दे दी। हाँ। इब के करना है? अब तेरे को इस नगरी में मांग करके ल्याणा है। मांग के ल्याणा है? हाँ। बाबा, मैं भीख मांगण खातर बाबा कोनी बण्या। और तने मैं घर जमाई खातर बनाया है? बस। सुन ले। हाँ बाबा। जोग जब ही सिद्ध होगा, हर गांव में, हर नगरी के अंदर मांग करके ल्याएगा। अरे बेटा, तू भी खा अर पाछा हमने भी खुआ। ठीक है, जो गुरु का आदेश। हाँ। सुनो, बाबा जी ने आदेश दे दिया। रांझा गुरु की आज्ञा का पालन करता हुआ, घर घर से भिक्षा लेता हुआ उस अटखेड़ा की तरफ चल देता है, क्योंकि रांझे को तो सुरती लगी हुई थी ना उस हीर की। क्या कुछ कहता है? और ये रांझा की झोली है। आज जितने भी ये हाथ से सरदा सामान जो दोगे, भाई, झोली आवगी सब कने, और हाथ का उत्तर सबने देना है। काढ काढ के हाथ में ले लो। हाँ। और लोग रांझा पाणी और चाल पड़्या। अरे छुछन साल तो अकबर बोल क्यों खामोश हो गई हो? काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछन साल अकबर बोल क्यों खामोश हो गई? काजी ने कुछ पिला दिया, बेहोश हो गई। छुछन साल अकबर बोल खामोश हो गई। क्या? मुझे कुछ भी पता नहीं है। ना जाने काजी ने क्या नशेड़ी पदार्थ पिला दिया, तो मुझे बेहोश हो गई। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश कन्नू के सेहरे पे, तू खुश कन्नू के सेहरे पे, थूकूं ना उस चेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, ऐसे लगा कि सत्य की हमेशा जीत होती है। नहीं। सुनिए, वो गुरु चंदर मत हारे सत झूठे की नहीं होती। रहूं तेरी घबरावे मत। बहकाया तन्नै बाली नित, बहकाया तन्नै बाली नित। रच के लग लग और मोहब्बत खास हो गई। दुनिया जी, जाइए। मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना आठखेड़ा, जाइए आप। हम रहें ना रहें जिंदे दुनिया में, हम जिंदे रहें ना रहें दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे आठखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सज्जनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है। उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता, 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 चलता सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है। सूरतनाथ बाबा के पास पहुंच करके और बाबा जी से कहता है, बाबा आदेश। आ देख। क्या देखूं? यो म्हारा भगमा बाणा देख, और के देखेगा? बाबा जी। हाँ। मुझे अपना चेला बना ले। चेला? हाँ। किस लटक में, किस भटक में, किस खटक में चेला बनता है तू? बाबा जी मन्नै चेला कर ले, धो दे दाग शरीर का। दुनिया में जोड़ा है बाबा पुरुष और वीर का, दुनिया में जोड़ा है बाबा बहादुर और शमशीर का, दुनिया में जोड़ा है बाबा तदबीर और तकदीर का। मेरा के जीणा सै बाबा, वो कन्नू मालिक बन गया मेरी हीर का। अच्छा। हाँ बाबा। तू तो वीर का काढ्योड़ा है। बिल्कुल। भाई वीर बाबा जी बना दे। ले बैठ। भाई हमने तो पंथ बता के राजी हम तो। बैठूं? आ जा बैठ। ये कपड़ा पहरे पहरे बैठ जाऊं, उतारना पड़ेगा? ना बेटा, एक बार तो तन्ने काढना ही पड़ेगा ये। बाबा। हाँ। बिल्कुल, जैसा आपका हुक्म उसी प्रकार से मैं काम करूंगा, लेकिन तू इस संसार से मेरे को अलग कर दे, मन्ने बाबा बना दे। हाँ। इस संसार से मेरा दिल टूट गया बाबा। बिल्कुल, संसार से तेरा दिल टूट गया। हाँ। तो तन्ने संसार से ही बाहर कर देंगे। बिल्कुल, क्योंकि संसार के अंदर जो ये धोखा है, बिल्कुल। जो ये संसार से इंसान जो हाँ। ठीक है बाबा। हैं? ये म्हारी अंगठी पहर पहले तो। हाँ। अरे बैठ जा, तेरे कान पाड़ूंगा। कान पाड़ेगा? हाँ। बहुत अच्छी बात बाबा, मैं भी न्यू ही चाहवा था कि किसी तरह से कान पाट ज्या तो जन्मजात का काम सही हो जाए। आ ले, ये म्हारी सिमी शैली पर। हाँ। अब गांठ बांध दूंगा तेरे, कान पाड़ूं सूं। नहीं यार, जा रहा भाई। बड़ी बड़ी बात। ले बाबा। तेरा वाला भी भेज दे। बैठ। ले बैठ गया बाबा। ले बैठ। बैठ गया बाबा। ले। बैठ गया बाबा। अरे चेला ओ गणनाथ। आप बैठा, देर ली कर दे। ए, कर्ज सै मन्नै काफी कान पै। हाँ। और के? न्यू करिए, शिव महाराज, शिव महाराज, शिव महाराज। शाम फोन करो। ले भाई, ये दे कपड़ा है। माधोगढ़ बगीचे में गेर दूं सूं तेरे ऊपर कपड़ा। अच्छा। जय शिव शंकर परम प्राकृतिक ओमकार जी, जय शरणम भज नमामि शंकर भवानी शंकर हर शंकर, जय शरणम दशभुज मंडन पंचवदन त्रिनयन सहस्र ललाट शंकर रजनी नायक पन्नग भूषण गणेश महिम गणपति सौ शिव जी परम परम श्री गौरी बाबे गोरजा सबे गोदी गणपति भैरव। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओहो। नमः शिवाय। मेरे कान बहुत पाड़े हैं, पर लेकिन इन कानों के अंदर तो सफेद खून आया है। वाकई में ये कोई जती है। बहुत बढ़िया। शिव गोरख, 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 शिव गोरख। आहा। हो गया बाबा। बेटा। जी बाबा। अब खड़े हो। ये हो गया बाबा। बेटा, तेरा कान पाड़ दिया इस नगरी में। बहुत बढ़िया। और ये माधोगढ़, बलाणा, ढाढोत, सोलह सोली तक खूब बेटा मांग और खा, और या झोली ले बेटा। हाँ। उस मापर तक तेरे काम सै, मांग अर खा। बाबा, चल। या झोली मन्ने दे दी। हाँ। इब के करना है? अब तेरे को इस नगरी में मांग करके ल्याणा है। मांग के ल्याणा है? हाँ। बाबा, मैं भीख मांगण खातर बाबा कोनी बण्या। और तने मैं घर जमाई खातर बनाया है? बस। सुने? हाँ बाबा। जोग जब ही सिद्ध होगा, हर गांव में, हर नगरी के अंदर मांग करके ल्याएगा। अरे बेटा, तू भी खा अर पाछा हमने भी खुआ। ठीक है, जो गुरु का आदेश। हाँ। सुनो, बाबा जी ने आदेश दे दिया। रांझा गुरु की आज्ञा का पालन करता हुआ, घर घर से भिक्षा लेता हुआ उस अटखेड़ा की तरफ चल देता है, क्योंकि रांझे को तो सुरती लगी हुई थी ना उस हीर की। क्या कुछ कहता है? और ये रांझा की झोली है। आज जितने भी ये हाथ से सरदा सामान जो दोगे, भाई, झोली आवगी सब कने, और हाथ का उत्तर सबने देना है। काढ काढ के हाथ में ले लो। हाँ। और लोग रांझा पाली, और चाल पड़ा। अरे छुछन साली तू एक बार बोल, क्यों खामोश हो गई हो? काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछन साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने पिला दिया, बेहोश हो गई। छुछन साली एक बार बोल, खामोश हो गई। क्या? मुझे कुछ भी पता नहीं है, ना जाने काजी ने क्या नशेड़ी पदार्थ पिला दिया, तो मुझे बेहोश हो गई है। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश कन्नू के सेहरे पे, तू खुश कन्नू के सेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, मैं थूकूं ना। सत्य की हमेशा जीत होती है। नहीं। सुनिए, वो गुरु चंदर मत हारे सती, झूठे की नहीं होती। रहू तेरी घबरावे मत। महकाया तन पाली नित, महकाया तन पाली नित। रज के लग लग और मोहब्बत खास हो गई। दुनिया जी, जाइए। मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना अटखेड़ा, जाइए आप। हम रहें ना रहें जिंदे दुनिया में, हम जिंदे रहें ना रहें दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे अटखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सजनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है। उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता, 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 चलता सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है। सूरतनाथ बाबा के पास पहुंच करके और बाबा जी से कहता है, बाबा आदेश। आदेश। क्या देखूं? यो म्हारा भगमा बाणा देख, और के देखेगा? बाबा जी। हाँ। मुझे अपना चेला बना ले। चेला? हाँ। किस लटक में, किस भटक में, किस खटक में चेला बनता है तू? बाबा जी मन्नै चेला कर ले, धो दे दाग शरीर का। दुनिया में जोड़ा है बाबा पुरुष और वीर का, दुनिया में जोड़ा है बाबा बहादुर और शमशीर का, दुनिया में जोड़ा है बाबा तदबीर और तकदीर का। मेरा के जीणा सै बाबा, वो कल्लू मालिक बन गया मेरी हीर का। अच्छा। हाँ बाबा। तू तो वीर का काढ्योड़ा है। बिल्कुल। हमारे वीर बाबा जी बना दे। ले बैठ। भाई, हमने तो पंथ बता के राजी हम तो। बैठूं? आ जा बैठ। ये कपड़ा पहरे पहरे बैठ जाऊं, उतारना पड़ेगा? ना बेटा, एक बार तो तने काढना ही पड़ेगा ये। बाबा। हाँ। बिल्कुल, जैसा आपका हुक्म उसी प्रकार से मैं काम करूंगा, लेकिन तू इस संसार से मेरे को अलग कर दे, मन्ने बाबा बना दे। हाँ। इस संसार से मेरा दिल टूट गया बाबा। बिल्कुल, संसार से तेरा दिल टूट गया। हाँ। तो तन्ने संसार से ही बाहर कर देंगे। बिल्कुल, क्योंकि संसार के अंदर जो ये धोखा है, बिल्कुल। जो ये संसार से इंसान जो ठीक है बाबा। हैं? ये हमारी अलफी पैर पहले तो। हाँ। अरे बैठ जा, तेरे कान पाड़ूंगा। कान पाड़ेगा? हाँ। बहुत अच्छी बात बाबा, मैं भी न्यू ही चाहवा था कि किसी तरह से कान पाट ज्या तो जन्मजात का काम सही हो जाए। आ ले, ये हमारी सुनी शैली पर। हाँ। अब गांठ बांध दूंगा तेरे, कान पाड़ू सूं। नहीं यार, यार भाई। छोटी बनाई है ना, इंस्टाग्राम पे बना रहा। बड़ी बड़ी बात नहीं। ले बाबा। मैं तेरा वाला भी भेज दूंगा। बैठ। ले बैठ गया बाबा। ले बैठ। बैठ गया बाबा। ले। बैठ गया बाबा। आया चेला ओ गणनाथ। आप बैठा तेरे लिए कर्द थी। ए, कर्द से मने काफी कान पाड़े। हाँ। और क्या? न्यू करिए, शिव महाराज, शिव महाराज, शिव महाराज। फोन करो। ले भाई, घेर दे कपड़ा। है। माधोगढ़ बगीचे में घेर दूं सूं तेरे ऊपर कपड़ा। अच्छा। जय शिव शंकर परम प्राकृतिक ओमकार जी, जय शरणम भज नमामि शंकर भवानी शंकर हर शंकर, जय शरणम दशभुज मंडन पंचवदन त्रिनयन सहस्र ललाट शंकर रजनी नायक पन्नग भूषण गरुड़ महिम गर्भित सौ शिव जी परम परमेश्वर जी गौरी शंकर बामे गौरजा सबे गोदी गणपति भैरव। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओहो! नमः शिवाय। मेरे कान बहुत पाड़े हैं, पर लेकिन इन कानों के अंदर तो सफेद खून आया है। वाकई में ये कोई जती है। बहुत बढ़िया। शिव गोरख, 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 शिव गोरख। हो गया बाबा। बेटा। जी बाबा। अब खड़ा हो। ये हो गया बाबा। बेटा, तेरे कान पाड़ दिया इस नगरी में। बहुत बढ़िया। और ये माधोगढ़, बलाणा, ढाढोत, हाँ, सोलह सोली तक खूब बेटा मांग और खा, और या झोली ले बेटा। हाँ। उस मापर तक तेरे काम सै, मांग अर खा। बाबा, चल। या झोली मन्ने दे दी। हाँ। इब के करना है? अब तेरे को इस नगरी में मांग करके ल्याणा है। मांग के ल्याणा है? हाँ। बाबा, मैं भीख मांगण खातर बाबा कोनी बण्या। और तने मैं घर जमाई खातर बनाया है? बस। सुन ले। हाँ बाबा। जोग जब ही सिद्ध होगा, हर गांव में, हर नगरी के अंदर मांग करके ल्याएगा। अर बेटा, तू भी खा अर पाछा हमने भी खुआ। ठीक है, जो गुरु का आदेश। हाँ। सुनो, बाबा जी ने आदेश दे दिया। रांझा गुरु की आज्ञा का पालन करता हुआ, घर घर से भिक्षा लेता हुआ उस अटखेड़ा की तरफ चल देता है, क्योंकि रांझे को तो सुरती लगी हुई थी ना उस हीर की। क्या कुछ कहता है? और ये रांझा की झोली है। आज जितने भी जो हाथ से सरदा सामान जो दोगे, भाई, झोली आवगी सब कने, और हाथ का उत्तर सब ने देना है। काढ काढ के हाथ में ले लो। हाँ। और लोग रांझा पाली, और चाल पड़्या। अरे छुछन साली तू एक बार बोल, क्यों खामोश हो गई हो? काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछन साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने पिला दिया, बेहोश हो गई। छुछन साली एक बार बोल, क्या? मुझे कुछ भी पता नहीं है, ना जाने काजी ने क्या नशेड़ी पदार्थ पिला दिया तो मुझे बेहोश हो गई है। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश नन्हू के सेहरे पे, तू खुश नन्हू के सेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे। वो लगी तोहमत इल्जाम की, लगी तोहमत इल्जाम की। बेगम गुलाम की, अपनी बेगम गुलाम की। सारे गाम की या दोष हो गई। छूछक साली एक बार बोल, खामोश हो गई। काजी ने कुछ मिला दिया, होश हो गई। छूछक साली एक बार बोल, खामोश हो गई। बुलवाया तख्त हजारे ते, वो दिन कट गया तेरे सारे ते। मन भर गया तेरे नारे ते, वो पटदा ना मन प्यारे ते, पटदा ना मन प्यारे ते। हीरे दूर म्हारे ते, अब हीरे दूर म्हारे ते, सुसु हो गई। छूछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? होश हो गई। छूछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? क्योंकि सत्य की हमेशा जीत होती है। नहीं। सुनिए, वो गुरु चंदर मत हारे सती, झूठे की नहीं होती गत। रहूं तेरी घबरावे मत। बहकाया तन्नै बावली नित, बहकाया तन्नै बावली नित। लग के लग लग और मोहब्बत होश हो गई। मीरा जी, जाइए। मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना अटखेड़ा, जाइए आप। हम रहें ना रहें जिंदे दुनिया में, हम जिंदे रहें ना रहें दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे अटखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सजनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है। उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता, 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 चलता सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है। सूरतनाथ बाबा के पास पहुंच करके और बाबा जी से कहता है, बाबा आदेश। आ देख। क्या देखूं? यो म्हारा भगमा बाणा देख, और के देखेगा? बाबा जी। हाँ। मुझे अपना चेला बना ले। चेला? हाँ। किस लटक में, किस भटक में, किस खटक में चेला बनता है तू? बाबा जी मन्नै चेला कर ले, धो दे दाग शरीर का। दुनिया में जोड़ा है बाबा पुरुष और वीर का, दुनिया में जोड़ा है बाबा बहादुर और शमशीर का, दुनिया में जोड़ा है बाबा तदबीर और तकदीर का। मेरा के जीणा सै बाबा, वो कल नू मालिक बन गया मेरी हीर का। अच्छा। हाँ बाबा। तू तो वीर का काढ्योड़ा है। बिल्कुल। भाई वीर बाबा जी बना दे। ले बैठ। भाई हमें तो पंथ बता के राजी हम तो। बैठूं? आ जा बैठ। ये कपड़ा पहरे पहरे बैठ जाऊं, उतारना पड़ेगा? ना बेटा, एक बार तो तन्ने काढना ही पड़ेगा ये। बाबा। हाँ। बिल्कुल, जैसा आपका हुक्म उसी प्रकार से मैं काम करूंगा, लेकिन तू इस संसार से मेरे को अलग कर दे, मन्ने बाबा बना दे। हाँ। इस संसार से मेरा दिल टूट गया बाबा। बिल्कुल, संसार से तेरा दिल टूट गया। हाँ। तो तुम संसार से ही बाहर कर देंगे। बिल्कुल, क्योंकि संसार के अंदर जो ये धोखा है, बिल्कुल। जो ये संसार से इंसान जो ठीक है बाबा। हैं? ये हमारी अंगूठी पहर पहले तो। हाँ। अरे बैठ जा, तेरे कान पाड़ूंगा। कान पाड़ेगा? हाँ। बहुत अच्छी बात बाबा, मैं भी न्यू चाहवा था कि किसी तरह से कान पाट जिया तो जन्मजात का काम सही हो जाए। आ ले, ये हमारी सुनी शैली पर। हाँ। अब गांठ बांध दूंगा तेरे, कान पाड़ू सूं। नहीं यार, क्या रहा भाई? फोटो बनाई है ना, इंस्टाग्राम पे बना रहा। बड़ी बड़ी बात फोटो नहीं निकली। ले बाबा। तेरा वाला भी भेज दूंगा। बैठ। ले बैठ गया बाबा। ले बैठ। बैठ गया बाबा। ले। बैठ गया बाबा। अरे चलो गणनाथ, आप बैठा तेरे लिए करद थी। ए, करद से मने काफी कान पड़े। हाँ। और क्या? न्यू करिए, शिव महाराज, शिव महाराज, शिव महाराज। फोन करो। ले भाई, घेर दे कपड़ा। है। माधोगढ़ बगीचे में घेर दूं तेरे ऊपर कपड़ा। अच्छा। जय शिव शंकर परम प्राकृतिक ओमकार जी, जय शरणम भज नमामि शंकर भवानी शंकर हर शंकर, जय शरणम दशभुज मंडन पंचवदन त्रिनयन सहस्र ललाट शंकर रजनी नायक पन्नग भूषण गरुड़ महिम गर्भित सौ शिव जी परम परम श्री गौरी शंकर बाबे गौर जा सबे गोदी गणपति भैन। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओहो! नमः शिवाय। मेरे कान बहुत पाड़े हैं, पर लेकिन इन कानों के अंदर तो सफेद खून आया है। वाकई में ये कोई जती है। बहुत बढ़िया। शिव गोरख, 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 शिव गोरख। हो गया बाबा। बेटा। जी बाबा। अब खड़ा हो। ये हो गया बाबा। बेटा, तेरे कान पाड़ दिया इस नगरी में। बहुत बढ़िया। और ये माधोगढ़, बलाणा, ढाढोत, हाँ, सोलह सोली तक खूब बेटा मांग और खा, और या झोली ले बेटा। हाँ। उस मापर तक तेरे काम से, मांग अर खा। बाबा, चल। या झोली मन्ने दे दी। हाँ। इब के करना है? अब तेरे को इस नगरी में मांग करके ल्याणा है। मांग के ल्याणा है? हाँ। बाबा, मैं भीख मांगण खातर बाबा कोनी बण्या। और तने मैं घर जमाई खातर बनाया है? बस। सुन ले। हाँ बाबा। जोग जब ही सिद्ध होगा, हर गांव में, हर नगरी के अंदर मांग करके ले आएगा। अर बेटा, तू भी खा अर पाछा हमने भी खुआ। ठीक है, जो गुरु का आदेश। शरण बाबा जी ने आदेश दे दिया। रांझा गुरु की आज्ञा का पालन करता हुआ, घर घर से भिक्षा लेता हुआ उस अटखेड़ा की तरफ चल देता है, क्योंकि रांझे को तो सुरती लगी हुई थी ना उस हीर की। क्या कुछ कहता है? और ये रांझा की झोली है। आज जितने भी ये हाथ से श्रद्धा सामान जो दोगे, भाई, झोली आओगी सब कने, और हाथ का उत्तर सब ने देना है। काढ काढ के हाथ में ले ल्यो। और लोको रांझा पाणी और चाल पड़्या। अरे छुछक साली तू अकबर बोल, क्यों खामोश हो गई? ओ काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछक साली अकबर बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने पिला दिया, बेहोश हो गई। छुछक साली अकबर बोल, खामोश हो गई। क्या? मुझे कुछ भी पता नहीं है। ना जाने काजी ने क्या नशेड़ी पदार्थ पिला दिया, तो मुझे बेहोश हो गई मैं। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश नन्हू के सेहरे पे, तू खुश नन्हू के सेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, दोष लगा के मेरे पे, निर्दोष हो गई। छुछक साली अकबर बोल, क्यों खामोश हो गई? सुनिए, रट माला तेरे नाम की, झूठी माला किस काम की? ओ लगी तोहमत इल्जाम की, लगी तोहमत इल्जाम की। बेगम गुलाम की, अपनी बेगम गुलाम की। क्या करूं मेरे पे सारे गांव की, क्या दोष हो गई? छुछक साली अकबर बोल, खामोश हो गई। काजी ने कुछ पिला दिया, बेहोश हो गई। छुछक साली अकबर बोल, खामोश हो गई। बुलवाया तख्त हजारे ते, वो दिन कट गया तेरे सारे ते, मन भर गया तेरे नारे ते, वो पटदा ना मन प्यारे ते, पटदा ना मन प्यारे ते। हीरे दूर म्हारे ते, अब हीरे दूर म्हारे ते, ससुर हो गई। छुछक साली अकबर बोल, क्यों खामोश हो गई? बेहोश हो गई। छुछक साली अकबर बोल, क्यों खामोश हो गई? क्योंकि सत्य की हमेशा जीत होती है। नहीं। सुनिए, वो गुरु चंद्र मत हारे सती, झूठे की नहीं होती गत। रहूं तेरी घबरावे मत, बहकाया तन बाली नित, बहकाया जाइए। मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना अटखेड़ा, जाइए आप। हम रहें ना रहें जिंदे दुनिया में, हम जिंदे रहें ना रहें दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे अटखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सज्जनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है। उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता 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 सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है। सूरतनाथ बाबा के पास पहुंच करके और बाबा जी से कहता है, बाबा आदेश। आ देख। क्या देखूं? यो हमारा भगमा बाणा देख, और के देखेगा? बाबा जी। हाँ। मुझे अपना चेला बना ले। चेला? हाँ। किस लटक में, किस भटक में, किस खटक में चेला बनता है तू? बाबा जी मन्नै चेला कर ले, धो दे दाग शरीर का। दुनिया में जोड़ा है बाबा पुरुष और वीर का, दुनिया में जोड़ा है बाबा बहादुर और शमशीर का, दुनिया में जोड़ा है बाबा तदबीर और तकदीर का। मेरा के जीणा सै बाबा, वो कल नू मालिक बन गया मेरी हीर का। अच्छा। हाँ बाबा। तू तो वीर का काढ़ोड़ा है। बिल्कुल। भाई वीर बाबा जी बना दे। ले बैठ। भाई हमें तो पंथ बता के राजी हम तो। बैठूं? आ जा बैठ। ये कपड़ा पहरे पहरे बैठ जाऊं, उतारना पड़ेगा? ना बेटा, एक बार तो तन्नै काढ़ना ही पड़ेगा ये। बाबा। हाँ। बिल्कुल, जैसा आपका हुक्म उसी प्रकार से मैं काम करूंगा, लेकिन तू इस संसार से मेरे को अलग कर दे, मन्नै बाबा बना दे। हाँ। इस संसार से मेरा दिल टूट गया बाबा। बिल्कुल, संसार से तेरा दिल टूट गया। हाँ। तो तन्नै संसार से ही बाहर कर देंगे। बिल्कुल, क्योंकि संसार के अंदर जो ये धोखा है, बिल्कुल। जो ये संसार से इंसान जो हाँ। ठीक है बाबा। हैं? ये हमारी अंगूठी पहर पहले तो। हाँ। अरे बैठ जा, तेरे कान पाड़ूंगा। कान पाड़ेगा? हाँ। बहुत अच्छी बात बाबा, मैं भी न्यू चाहवा था कि किसी तरह से कान पाट ज्या तो जन्मजात का काम सही हो जाए। आ ले, ये हमारी सुनी शैली पर। हाँ। अब गांठ बांध दूंगा तेरे, कान पाड़ू। नहीं यार, क्या रहा भाई? बड़ी बड़ी बात। ले बाबा। तेरा वाला भी भेज दूंगा। बैठ। ले बैठ गया बाबा। ले बैठ। बैठ गया बाबा। ले। बैठ गया बाबा। अरे चेला ओ गणनाथ। आप बैठा तेरे लिए करद थी। ऐ करद से मन्नै काफी कान पाड़े। हाँ। और क्या? न्यू करिए, शिव महाराज, शिव महाराज, शिव महाराज। शाम फोन करो। ले भाई, ये दे कपड़ा है। माधोगढ़ पे गिच्छी भी घेर दूं सूं तेरे ऊपर कपड़ा। अच्छा। जय शिव शंकर परम प्राकृति ओमकार जी जय शरणम भज नमामि शंकर भवानी शंकर हर शंकर जय शरणम। दशभुज मंडन पंचवदन त्रिनयन सहस्र ललाट शंकर रजनी नायक पन्नग भूषण गरुड़ महिम गर्भित सौ शिव जी परम परमेश्वर श्री गौरी बाबे गौर शोभे गोदी गणपति भयानो। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओहो! नमः शिवाय। मेरे कान बहुत पाड़े हैं, पर लेकिन इन कानों के अंदर तो सफेद खून आया है। वाकई में ये कोई जती है। बहुत बढ़िया। शिव गोरख, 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 शिव गोरख। हो गया बाबा। बेटा। जी बाबा। अब खड़े हो। ये हो गया बाबा। बेटा, तेरा कान पाड़ दिया इस नगरी में। बहुत बढ़िया। और ये माधोगढ़, बलाणा, ढाढोत, सोलह सोली तक खूब बेटा मांग और खा, और या झोली ले बेटा। हाँ। उस मापर तक तेरे काम सै, मांग अर खा। बाबा, चल। या झोली मन्ने दे दी। हाँ। इब के करना है? अब तेरे को इस नगरी में मांग करके ल्याणा है। मांग के ल्याणा है? हाँ। बाबा, मैं भीख मांगण खातर बाबा कोनी बण्या। और तने मैं घर जमाई खातर बणाया सै? बस। सुन ले। हाँ बाबा। जोग जब ही सिद्ध होगा, हर गांव में, हर नगरी के अंदर मांग करके ल्याएगा। अरे बेटा, तू भी खा अर पाछा हमने भी खुआ। ठीक है, जो गुरु का आदेश। शरण बाबा जी ने आदेश दे दिया। रांझा गुरु की आज्ञा का पालन करता हुआ, घर घर से भिक्षा लेता हुआ उस अटखेड़ा की तरफ चल देता है, क्योंकि रांझे को तो सुरती लगी हुई थी ना उस हीर की। क्या कुछ कहता है? और ये रांझा की झोली है। आज जितने भी ये हाथ से सरदा सामान जो दोगे, भाई, झोली आवगी सब कने, और हाथ का उत्तर सब ने देना है। काढ काढ के हाथ में ले लो। हाँ। और लोको रांझा पाणी और चाल पड़्या। अरे छुछक साली तू एक बार बोल, क्यों खामोश हो गई हो? काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने पिला दिया, बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, खामोश हो गई। ए मेरे रांझे, क्या मुझे कुछ भी पता नहीं है? ना जाने काजी ने क्या नशेड़ी पदार्थ पिला दिया, तो मुझे बेहोश हो गई। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश कन्नू के सेहरे पे, तू खुश कन्नू के सेहरे पे, थूकूं ना उस चेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, आस लगा के मेरे पे, निर्दोष हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? अजीत होती है। नहीं। सुनिए, वो गुरु चंदर मत हारे सत, झूठे की नहीं होती गत, रहूं तेरी घबरावे मत। बहकाया तन बाली नित, बहकाया तन बाली नित। रच के लग लग और मोहब्बत खास हो गई। मीरा जी, जाइए। मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना अटखेड़ा, जाइए आप। हम रहें ना रहें जिंदे दुनिया में, हम जिंदे रहें ना रहें दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे अटखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सज्जनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है। उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता, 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 चलता सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है। सूरतनाथ बाबा के पास पहुंच करके और बाबा जी से कहता है, बाबा आदेश। आ देख। क्या देखूं? यो म्हारा भगमा बाणा देख, और के देखेगा? बाबा जी। हाँ। मुझे अपना चेला बना ले। चेला? हाँ। किस लटक में, किस भटक में, किस खटक में चेला बनता है तू? बाबा जी मन्नै चेला कर ले, धो दे दाग शरीर का। दुनिया में जोड़ा है बाबा पुरुष और वीर का, दुनिया में जोड़ा है बाबा बहादुर और शमशीर का, दुनिया में जोड़ा है बाबा तदबीर और तकदीर का। मेरा के जीणा सै बाबा, वो कन्नू मालिक बन गया मेरी हीर का। अच्छा। हाँ बाबा। तू तो वीर का कढ्योड़ा है। बिल्कुल। भाई वीर बाबा जी बना दे। ले बैठ। भाई हमें तो पंथ बता के राजी हम तो। बैठूं? आ जा बैठ। ये कपड़ा पहरे पहरे बैठ जाऊं, उतारना पड़ेगा? ना बेटा, एक बार तो तन्नै काढणा ही पड़ेगा ये। बाबा। हाँ। बिल्कुल, जैसा आपका हुक्म उसी प्रकार से मैं काम करूंगा, लेकिन तू इस संसार से मेरे को अलग कर दे, मन्नै बाबा बना दे। हाँ। इस संसार से मेरा दिल टूट गया बाबा। बिल्कुल, संसार से तेरा दिल टूट गया। हाँ। तो तन्नै संसार से ही बाहर कर देंगे। बिल्कुल, क्योंकि संसार के अंदर जो ये धोखा है, बिल्कुल। जो ये संसार से इंसान जो हाँ। ठीक है बाबा। हैं? ये म्हारी अंगठी पहर पहले तो। हाँ। अरे बैठ जा, तेरे कान पाड़ूंगा। कान पाड़ेगा? हाँ। बहुत अच्छी बात बाबा, मैं भी न्यू ही चाहवा था कि किसी तरह से कान पाट ज्या तो जन्मजात का काम सही हो जाए। आ ले, ये हमारी सिमी शैली पर। हाँ। अब गांठ बांध दूंगा तेरे, कान पाड़ूं सूं। नहीं यार, क्या रहा भाई? इंस्टाग्राम बड़ी बड़ी बात। ले बाबा। तेरा वाला भी भेज दे। बैठ। ले बैठ गया बाबा। ले बैठ। बैठ गया बाबा। ले। बैठ गया बाबा। अरे चेला ओ गणनाथ। आप बैठा तेरे करद थी। ए, करद से मन्नै काफी कान पाटे। हाँ। और क्या? न्यू करिए, शिव महाराज, शिव महाराज, शिव महाराज। श्याम फोन करो। ले भाई, घेर दे कपड़ा। है। माधोगढ़ बगीचे में घेर दूं सूं तेरे ऊपर कपड़ा। अच्छा। जय शिव शंकर परम प्राकृतिक ओमकार जी, जय शरणम भज नमामि शंकर भवानी शंकर हर शंकर, जय शरणम दशभुज मंडन पंचवदन त्रिनयन सहस्र ललाट शंकर रजनी नायक पन्नग भूषण गणेश महिम गणपति सौ शिव जी परम परम श्री गौरी शंकर बाबे गोरजा सबे गोदी गणपति भैरव। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओहो! नमः शिवाय। मेरे कान बहुत पाड़े हैं, पर लेकिन इन कानों के अंदर तो सफेद खून आया है। वाकई में ये कोई जती है। बहुत बढ़िया। शिव गोरख, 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 शिव गोरख। आहा। हो गया बाबा। बेटा। जी बाबा। अब खड़ा हो। ये हो गया बाबा। बेटा, तेरा कान पाड़ दिया इस नगरी में। बहुत बढ़िया। और ये माधोगढ़, बलाणा, ढाढोत, सोलह सोली तक खूब बेटा मांग और खा, और या झोली ले बेटा। हाँ। उस मापर तक तेरे काम सै, मांग अर खा। बाबा, चल। या झोली मन्ने दे दी। हाँ। इब के करना है? अब तेरे को इस नगरी में मांग करके ल्याणा है। मांग के ल्याणा है? हाँ। बाबा, मैं भीख मांगण खातर बाबा कोनी बण्या। और तने मैं घर जमाई खातर बनाया सै? बस। सुन ले। हाँ बाबा। जोग जब ही सिद्ध होगा, हर गांव में, हर नगरी के अंदर मांग करके ल्याएगा। अरे बेटा, तू भी खा अर पाछा हमने भी खुआ। ठीक है, जो गुरु का आदेश। सुनो, बाबा जी ने आदेश दे दिया। रांझा गुरु की आज्ञा का पालन करता हुआ, घर घर से भिक्षा लेता हुआ उस अटखेड़ा की तरफ चल देता है, क्योंकि रांझे को तो सुरती लगी हुई थी ना उस हीर की। क्या कुछ कहता है? और ये रांझा की झोली है। आज जितने भी ये हाथ से सरदा सामान जो दोगे, भाई, झोली आवगी सब कने, और हाथ का उत्तर सबने देना है। काढ काढ के हाथ में ले लो। हाँ। और लोग रांझा पाणी और चाल पड़ा। अरे छुछन साली तू एक बार बोल, क्यों खामोश हो गई हो? काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछन साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने पिला दिया, बेहोश हो गई। छुछन साली एक बार बोल, क्या? मुझे कुछ भी पता नहीं है, ना जाने काजी ने क्या नशीली पदार्थ पिला दिया, तो मुझे बेहोश हो गई है। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश कन्नू के सेहरे पे, तू खुश कन्नू के सेहरे पे, थूकूं ना उस चेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, होश लगा प्रिय जी, सुनिए। रट माया तेरे नाम की, झूठी माया किस काम की? ओ लगी तोहमत इल्जाम की, लगी तोहमत इल्जाम की। बेगम गुलाम की, अपनी बेगम गुलाम की। मेरे पे सारे गाम की, क्या दोष हो गई? छूछक साली एक बार बोल, खामोश हो गई। काशी ने कुछ मिला दिया, होश हो गई। छूछक साली एक बार बोल, खामोश हो गई। बुलवाया तख्त हजारे ते, ओ दिन कट गया तेरे सारे ते। मन भर गया तेरे नारे ते। ओ पटदा ना मन प्यारे ते, पटदा ना मन प्यारे ते। हीरे दूर म्हारे ते, अब हीरे दूर म्हारे ते, सुसु होश हो गई। छूछक साली एक बार बोल, क्यों होश हो गई? साली एक बार बोल, होश हो गई। छूछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? तो मेरा जी, क्योंकि सत्य की हमेशा जीत होती है। नहीं। सुनिए, ओ गुरु चंदर मत हारे सती, झूठे की नहीं होती गत। रहू तेरी घबरावे मत। बहकाया तन्नै बाली नित, बहकाया तन्नै बाली नित। डट के लग लग और मोहब्बत खास हो गई। दुनिया जी, जाइए। मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना अटखेड़ा, जाइए आप। हम रहें ना रहें जिंदे दुनिया में, हम जिंदे रहें ना रहें दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे अटखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सज्जनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है। उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता, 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 चलता सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है। सूरतनाथ बाबा के पास पहुंच करके और बाबा जी से कहता है, बाबा आदेश। आदेश। क्या देखूं? यो म्हारा भगमा बाणा देख, और के देखेगा? बाबा जी। हाँ। मुझे अपना चेला बना ले। चेला? हाँ। किस लटक में, किस भटक में, किस खटक में चेला बनता है तू? बाबा जी मन्नै चेला कर ले, धो दे दाग शरीर का। दुनिया में जोड़ा है बाबा पुरुष और वीर का, दुनिया में जोड़ा है बाबा बहादुर और शमशीर का, दुनिया में जोड़ा है बाबा तदबीर और तकदीर का। मेरा के जीणा सै बाबा, वो कन्नू मालिक बन गया मेरी हीर का। अच्छा। हाँ बाबा। तू तो वीर का काढ्योड़ा है। बिल्कुल। भाई वीर बाबा जी बना दे। ले बैठ। भाई हमने तो पंथ बता के राजी, हम तो। बैठूं? आ जा बैठ। ये कपड़ा पहरे पहरे बैठ जाऊं, उतारना पड़ेगा? ना बेटा, एक बार तो तन्ने काढणा ही पड़ेगा ये। बाबा। हाँ। बिल्कुल, जैसा आपका हुक्म उसी प्रकार से मैं काम करूंगा, लेकिन तू इस संसार से मेरे को अलग कर दे, मन्ने बाबा बना दे। हाँ। इस संसार से मेरा दिल टूट गया बाबा। बिल्कुल, संसार से तेरा दिल टूट गया। हाँ। तो तन्ने संसार से ही बाहर कर देंगे। बिल्कुल, क्योंकि संसार के अंदर जो ये धोखा है, बिल्कुल। जो ये संसार से इंसान जो ठीक है बाबा। हैं? ये म्हारी अलफी पहर पहले तो। हाँ। अरे बैठ जा, तेरे कान पाड़ूंगा। कान पाड़ेगा? हाँ। बहुत अच्छी बात बाबा, मैं भी न्यू ही चाहवा था कि किसी तरह से कान पाट ज्या तो जन्मजात का काम सही हो जाए। आ ले, ये म्हारी सिमी शैली पर। हाँ। अब गांठ बांध दूंगा तेरे, कान पाड़ूं सूं। नहीं यार, यार भाई। बड़ी बड़ी बात। ले बाबा। तेरे वाला भी भेज दूंगा। बैठ। ले बैठ गया बाबा। ले बैठ। बैठ गया बाबा। ले। बैठ गया बाबा। अरे चलो गणनाथ। आप बैठा देर ली करद थी। ए, करद से मन्ने काफी कान पाड़े। हाँ। और क्या? न्यू करिए, शिव महाराज, शिव महाराज, शिव महाराज। फोन करो। ले भाई, घेर दे कपड़ा। है। माधोगढ़ बगीचे में घेर दूं सूं तेरे ऊपर कपड़ा। अच्छा। जय शिव शंकर परम प्राकृतिक ओमकार जी, जय शरणम भज नमामि शंकर भवानी शंकर हर शंकर, जय शरणम दशभुज मंडन पंचवदन त्रिनयन सहस्र ललाट शंकर रजनी नायक पन्नग भूषण गरुड़ महिम गणपति सौ शिव जी परम परम श्री गौरी शंकर बाबे गोरजा सबे गोदी गणपति भैरव। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओहो! नमः शिवाय। मेरे कान बहुत पाड़े हैं, पर लेकिन इन कानों के अंदर तो सफेद खून आया है। वाकई में ये कोई जती है। बहुत बढ़िया। शिव गोरख, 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 शिव गोरख। आहा। हो गया बाबा। बेटा। जी बाबा। अब खड़े हो। ये हो गया बाबा। बेटा, तेरे कान पाड़ दिया इस नगरी में। बहुत बढ़िया। और ये माधोगढ़, बलाणा, ढाढोत, सोलह सोली तक खूब बेटा मांग और खा। और या झोली ले बेटा। हाँ। उस मापर तक तेरे काम सै, मांग अर खा। बाबा, चल। या झोली मन्ने दे दी। हाँ। इब के करना है? अब तेरे को इस नगरी में मांग करके ल्याणा है। मांग के ल्याणा है? हाँ। बाबा, मैं भीख मांगण खातर बाबा कोनी बण्या। और तन्ने मैं घर जमाई खातर बणाया है? बस। सुन ले। हाँ बाबा। जोग जब ही सिद्ध होगा, हर गांव में, हर नगरी के अंदर मांग करके ल्याएगा। अरे बेटा, तू भी खा अर पाछा हमने भी खुआ। ठीक है, जो गुरु का आदेश। सुनो, बाबा जी ने आदेश दे दिया। रांझा गुरु की आज्ञा का पालन करता हुआ, घर घर से भिक्षा लेता हुआ उस अटखेड़ा की तरफ चल देता है, क्योंकि रांझे को तो सुरती लगी हुई थी ना उस हीर की। क्या कुछ कहता है? अरे ये ये रांझा की झोली है। आज जितने भी ये हाथ से सरदा सामान जो दोगे, भाई, झोली आवगी सब कने, और हाथ का उत्तर सबने देणा है। काढ काढ के हाथ में ले ल्यो। और लोको रांझा पाणी, और चाल पड़्या। अरे छुछक साली तू एक बार बोल, क्यों खामोश हो गई हो? काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने पिला दिया, बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, खामोश हो गई। क्या? मुझे कुछ भी पता नहीं है, ना जाने काजी ने क्या नशीली पदार्थ पिला दिया, तो मुझे बेहोश हो गई है। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश कन्नू के सेहरे पे, तू खुश कन्नू के सेहरे पे, थूकू ना उस चेहरे पे, मैं थूकू ना उस चेहरे पे, होश लगा के मेरे पे, निर्दोष हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? सुनिए, रत्नमाला तेरे नाम की, झूठी माया किस काम की? वो लगी तोहमत इल्जाम की, लगी तोहमत इल्जाम की। बेगम गुलाम की, अपनी बेगम गुलाम की। क्या करूं मैं सारे गांव की, क्या दोष हो गई? छुछक साली एक बार बोल, खामोश हो गई। काजी ने कुछ पिला दिया, बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, खामोश हो गई। बुलवाया नकद हजारे ते, वो दिन कट गया तेरे सारे ते, मन भर गया तेरे नारे ते, वो पटदा ना मन प्यारे ते, पटदा ना मन प्यारे ते। हीरे दूर म्हारे ते, अब हीरे दूर म्हारे ते, ससुर खास हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने कुछ पिला दिया, बेहोश हो गई। छुछक साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? क्योंकि सत्य की हमेशा जीत होती है। नहीं। सुनिए, वो गुरु चंद्र मत मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना अटखेड़ा, जाइए आप। हम रहें ना रहें जिंदे दुनिया में, हम जिंदे रहें ना रहें दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे अटखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सजनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है। उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता, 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 चलता सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है। सूरतनाथ बाबा के पास पहुंच करके और बाबा जी से कहता है, बाबा आदेश। आदेश। क्या देखूं? यो हमारा भगमा बाणा देख, और के देखेगा? बाबा जी। हाँ। मुझे अपना चेला बना ले। चेला? हाँ। किस लटक में, किस भटक में, किस खटक में चेला बनता है तू? बाबा जी मन्नै चेला कर ले, धो दे दाग शरीर का। दुनिया में जोड़ा है बाबा पुरुष और वीर का, दुनिया में जोड़ा है बाबा बहादुर और शमशीर का, दुनिया में जोड़ा है बाबा तदबीर और तकदीर का। मेरा के जीणा सै बाबा, वो कल्लू मालिक बन गया मेरी हीर का। अच्छा। हाँ बाबा। तू तो वीर का काढ्योड़ा है। बिल्कुल। भाई वीर बाबा जी बना दे। ले बैठ। भाई हमें तो पंथ बता के राजी हम तो। बैठूं? आ जा बैठ। ये कपड़ा पहरे पहरे बैठ जाऊं, उतारना पड़ेगा? ना बेटा, एक बार तो तन्ने काढना ही पड़ेगा ये। बाबा। हाँ। बिल्कुल, जैसा आपका हुक्म उसी प्रकार से मैं काम करूंगा, लेकिन तू इस संसार से मेरे को अलग कर दे, मन्ने बाबा बना दे। हाँ। इस संसार से मेरा दिल टूट गया बाबा। बिल्कुल, संसार से तेरा दिल टूट गया। हाँ। तो तन्ने संसार से ही बाहर कर देंगे। बिल्कुल, क्योंकि संसार के अंदर जो ये धोखा है, बिल्कुल। जो ये संसार से इंसान जो हाँ। ठीक है बाबा। हैं? ये हमारी अंगूठी पहर पहले तो। हाँ। अरे बैठ जा, तेरे कान पाड़ूंगा। कान पाड़ेगा? हाँ। बहुत अच्छी बात बाबा, मैं भी न्यू ही चाहवा था कि किसी तरह से कान पाट ज्या तो जन्मजात का काम सही हो जाए। आ ले, ये हमारी सुनी शैली पर। हाँ। अब गांठ बांध दूंगा तेरे, कान पाड़ूं सूं। नहीं यार, यार भाई। छोटी बनाई है ना, इंस्टाग्राम पे बना रहा। बड़ी बड़ी बात डली नहीं। ले बाबा। मैं तेरा वाला भी भेज दूंगा। बैठ। ले बैठ गया बाबा। ले बैठ। बैठ गया बाबा। ले। बैठ गया बाबा। अरे चलाओ गणनाथ। आप बैठा देर ली कर दे। ए, कर्द से मने काफी कान पड़े। हाँ। और क्या? न्यू करिए, शिव महाराज, शिव महाराज, शिव महाराज। 97 फोन करो। ले भाई, घेर दे कपड़ा। है। माधोगढ़ बगीचे में घेर दूं सूं तेरे ऊपर कपड़ा। अच्छा। जय शिव शंकर परम प्राकृतिक ओमकार जी जय शरणम भज नमामि शंकर भवानी शंकर हर शंकर जय शरणम। दशभुज मंडन पंचवदन त्रिनयन सहस्र ललाट शंकर रजनी नायक पन्नग भूषण गरुड़ महिम गर्भित सौ शिव जी परम परमेश्वर जी गौरी बाबे गौर जा सबे गोदी गणपति भैन। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओहो! नमः शिवाय। मेरे कान बहुत पाड़े हैं, पर लेकिन इन कानों के अंदर तो सफेद खून आया है। वाकई में ये कोई जती है। बहुत बढ़िया। शिव गोरख, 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 शिव गोरख। हो गया बाबा। बेटा। जी बाबा। अब खड़ा हो। ये हो गया बाबा। बेटा, तेरा कान पाड़ दिया इस नगरी में। बहुत बढ़िया। और ये माधोगढ़, बलाणा, ढाढोत, सोलह सोली तक खूब बेटा मांग और खा, और या झोली ले बेटा। हाँ। उस मापड़ तक तेरे काम सै, मांग अर खा। बाबा, चल। या झोली मन्ने दे दी। हाँ। इब के करना है? अब तेरे को इस नगरी में मांग करके ल्याणा है। मांग के ल्याणा है? हाँ। बाबा, मैं भीख मांगण खातर बाबा कोनी बण्या। और तने मैं घर जमाई खातर बणाया है? बस। सुन ले। हाँ बाबा। जोग जब ही सिद्ध होगा, हर गांव में, हर नगरी के अंदर मांग करके ल्याएगा। अर बेटा, तू भी खा अर पाछा हमने भी खुआ। ठीक है, जो गुरु का आदेश। शरण बाबा जी ने आदेश दे दिया। रांझा गुरु की आज्ञा का पालन करता हुआ, घर घर से भिक्षा लेता हुआ उस अटखेड़ा की तरफ चल देता है, क्योंकि रांझे को तो सुरती लगी हुई थी ना उस हीर की। क्या कुछ कहता है? और ये रांझा की झोली है। आज जितने भी ये हाथ से सरदा सामान जो दोगे, भाई, झोली आवगी सब कने, और हाथ का उत्तर सब ने देणा है। काढ काढ के हाथ में ले लो। हाँ। और लोग रांझा पाणी और चाल पड़्या। अरे छुछन साली तू एक बार बोल, क्यों खामोश हो गई हो? काजी ने कुछ पिला दिया, मैं बेहोश हो गई। छुछन साली एक बार बोल, क्यों खामोश हो गई? काजी ने पिला दिया, बेहोश हो गई। छुछन साली एक बार बोल, क्या? मुझे कुछ भी पता नहीं है, ना जाने काजी ने क्या नशीली पदार्थ पिला दिया, तो मुझे बेहोश हो गई है। मुझे पता नहीं है, लेकिन मैं तेरे को रोकूंगा नहीं। जाइए। जाओ सासू के डेरे पे, मेरी तबीयत पिया तेरे पे, खुश नन्हू के सेहरे पे, तू खुश नन्हू के सेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, मैं थूकूं ना उस चेहरे पे, होश लगा के मेरे पे, निर्दोष हो गई। क्योंकि सत्य की हमेशा जीत होती है। नहीं। सुनिए, ओ गुरु चंदर मत हारे सत, झूठे की नहीं होती। रहूं तेरी घबरावे मत। बहकाया तन्नै पाली नित, बहकाया तन्नै पाली नित। रच के लग लग और मोहब्बत खास हो गई। दुनिया जी, जाइए। मुझे 3 रोज के लिए जाना पड़ेगा। क्यों? क्योंकि मेरे पिता की इज्जत का सवाल है, गांव की इज्जत का सवाल है। 3 रोज मुझे इसके साथ में जाना पड़ेगा। जाओ। 3 रोज के बाद आपसे मिलने आऊंगी जरूर। नहीं, जाओ, लेकिन बात सुन जाओ। जा रही हो ना अटखेड़ा, जाइए आप। हम रहें ना रहें जिंदे दुनिया में, हम जिंदे रहें ना रहें दुनिया में, तू जीकर संसार देखिए। हम जी भी गए तो ले लेंगे फकीरी, तू कर कर सिंगार देखिए। हम तेरे सिवा नहीं दूसरी लड़की ब्याहवें, तू ही नए नए भरतार देखिए। और जब वापिस आवे अटखेड़ा तै, तो धरती में समाए हुए रांझे का मजार देखिए। सज्जनों, हीर चली जाती है, रांझा पागल हो जाता है। उस हीर के बैराग में पागल हो जाता है और पागलपन में चलता, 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 चलता सूरतनाथ बाबा जी के पास में पहुंचता है।